छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। छत्तीसगढ़ी ला राजभाखा बने 12 बछर हो गए हे। छत्तीसगढ़ राजभाषा संशोधन अधिनियम 2007 म राजभाखा बर कानून बन गए हे, फेर अभी ले छत्तीसगढ़ी म पढ़ाई लिखाई अउ सरकारी कार्यालय म कुछु काम बूता घलो नइ होवत हे। एखर बर छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के प्रांतीय संयोजक नंद किशोर शुक्ल जी लंग हमर रिपोर्टर ह बात करिस। आवा सुनथन। क्रांति सेना भी कहत हवय। ऐसे जो अलग-अलग संगठन हवय, जो भी छत्तीसगढ़ी पर काम करना चाहत हे, व्यक्तिगत रूप में। जय जोहार। राजभाषा छत्तीसगढ़ी ला 12 साल हो गए हे बने, लेकिन अभी तक सरकारी स्कूल म अउ कार्यालय म कोई काम बूता नहीं होवत हे। एखर बर हमन अपन हमार बबा नंद किशोर शुक्ल मेर बात करबो कि कब तक एखर बारे म आगे काम होही अउ का करही सरकार ह। जनभाषा छत्तीसगढ़ी ल राजभाषा बने 12 बछर बीत गए हे, तभो ले ओमा सरकारी कामकाज नहीं होवत हे, पढ़ाई लिखाई घलाव नहीं होवत हे। तो एकर कारण का हे? एकर कारण सीधा से ये हे कि जनता में उदासीनता हे। सरकार तो वही काम ल करथे जेकर जन दबाव पड़थे, तो जनता में जागृति नहीं होए के कारण से सरकार ओला महत्व नहीं देवत हे। तो हमन एक जन जागरण के द्वारा जन शक्ति संग्रहित करे बर हस्ताक्षर अभियान हमन चलाने वाला हवन। तो घर घर जाबो, व्यक्ति व्यक्ति से मिलबो, सभा सोसाइटी भी करबो, बैठक भी करबो, और ऐसे कर कुरी करके हमर हस्ताक्षर अभियान जो है वो ह चालू हो है। जगह जगह जो समर्थन हो है तो दस्तखत करही, और जो नहीं हो है तो अपन कुछ कारण से नहीं करही, पर हमर जनसंपर्क अभियान घर घर चलने वाला हवय। अउ एला लेके अगर सरकार ह एला ले आगे कदम नहीं बढ़ाही त अउ का का करहू बबा? हाँ, तो हमन एकर बारे में एकदम से सोचे हवन कि एक हस्ताक्षर अभियान लेकर के घर घर में जाबो और जतका हमर हस्ताक्षर संग्रहित हो जाए, इकट्ठा हो जाए, वो सब ल लेकर के सरकार के पास जाबो, वहाँ गुहार लगाबो और ओकर द्वारा निश्चित है, जब जनता जागृत होथे तो ओमा एक जनशक्ति आथे, जब जनशक्ति आथे तो शक्ति के सामने सब झुकथे, सवाल वोट के आ जाथे। तो जब वोट संग्रहित हो जाए, ओकर वोट बैंक बन जाए छत्तीसगढ़ी के, तो अपने आप जो है झक मार के ये जतका भी नेता और नौकरशाह हैं, वो मन छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई करही। हमर डिमांड है, हमर मांग हवय कि पहली से लेके पाँचवीं तक के सब विषय के पढ़ाई लिखाई होवय। काबर? काहे के प्राथमिक शिक्षा महतारी भाषा में दिए जाना चाहिए। एकर संविधान में अधिकार है, 350 क धारा संविधान के 17वां भाग, तेकर चौथा अध्याय, ओमा साफ लिखे हे कि लइका ला ओकर घर के भाषा, ओकर महतारी भाषा म प्राथमिक शिक्षा दे के व्यवस्था सरकार करही। दूसर, 2009 म निःशुल्क एवं अनिवार्य बाल शिक्षा अधिकार अधिनियम बने हे, तो ओकरो धारा कहत हे, पाँचवां अध्याय म हवे ओकर धारा, वो धारा म सीधे कहत हे कि लइका ला ओकर घर के भाषा म पढ़ाई लिखाई कराओ, ओकर पाठ्य पुस्तक भी सब विषय के छत्तीसगढ़ी, महतारी, गोंडी, हल्बी, भतरी, जो भी महतारी जेकर भाषा है छत्तीसगढ़ के, ओमा पढ़ाई लिखाई हो। तो कानून भी हवय, संविधान भी है और शिक्षा की नीति भी है। नई शिक्षा नीति आथे, वो हर कहत हवय कि लइका ला, वो तो आठवीं कक्षा तक कहत है, हम तो केवल पाँचवीं कक्षा तक के मांग करत हन, कम से कम पाँचवीं कक्षा तक के सब विषय पढ़ाए जाए। काबर? तो विज्ञान भी सिद्ध कर दे है कि लइका ला महतारी भाषा में पढ़ाए से लइका के विकास बहुत जल्दी होथे। अब विकास के माध्यम है शिक्षा, और शिक्षा के माध्यम है भाषा, और वहू में सर्वोत्तम भाषा हवय तो महतारी भाषा। तो एकर सेती ये जागृति लाबो, हम जनता के बीच में जा जा के कहिबो और एक एक से गोहरा लगाबो। जैसे आप मन के तीर में आए हन तो मैं तो ओकर पहली चालू कर दे हूँ, और ए प्रकार के हमर हस्ताक्षर अभियान ह चलही। जैसे कि हमन जानत हन, लगभग लगभग हमार छत्तीसगढ़ी भाषा ह नंदावत चले जाथे। एखर कोई बोली म उपयोग नहीं करय, न लिखाई पढ़ाई म। ओला लेके हमार बबा ह बहुत काम करे हवय। अउ जानना चाहत हन कि सरकार ले अउ का का गुहार लगाही जनता मन कना? हम केवल सरकारे के गुहार नहीं लगावन, हम जनता के बीच में भी चेतना जगाए जावत हन। ये जो हवय हमर हस्ताक्षर अभियान, ये हस्ताक्षर अभियान के लेकर के हम जाबो, एमा दस्तखत करही और ओकर बाद में अपन गुहार ला जनता ही लगाहय। हम ही गुहार लगाबो, ऐसे बात नहीं है, जनता ही गुहार लगाहय। एकर मतलब यही हवय कि हमर भाषा में ते पढ़ाई लिखाई करा। और ये पढ़ाई लिखाई कराए के ये अभियान ह हमर 9 तारीख ले शुरू होवत हे। 9 जनवरी ले शुरू होहे। प्रेस क्लब ले हमन निकलबो। मैं तो साइकिल में रहिहौं और संगे संग में अउ दू चार झन जो साइकिल में रही तउन, नहीं तो मोटरसाइकिल में, स्कूटर में, कार में, जेला जौन वाहन मिलत हे, जौन साधन मिलत हे, वो साधन में हस्ताक्षर अभियान कराए वहू घर घर जाही उमन। तो हमर पहला जो हवे तो 9 तारीख के, 9 जनवरी के प्रेस क्लब ले जाबे और बड़े बड़े मनखे मन आही इहाँ बिलासपुर के, तउन मन हमर हरी झंडी दिखा के हमर अभियान के शुरुआत करही। फिर ओकर बाद हर इतवार के बाहर जाबो और बाकी दिन हम सब अपने बस्ती में, आसपास में ही एकर हस्ताक्षर अभियान ल चलाबो। पहला जो इतवार है वो हमर रतनपुर जाए के हवय, यानी 12 तारीख, 12 तारीख के हम रतनपुर जाबो। बीच में जतका भी पड़ाव आही, वहाँ भी हमन सभा, बैठक, मीटिंग, गोष्ठी ऐसे कर करके जनता के बीच में चेतना जगाबो। अब वो जनता ह, जागृत जनता ह फिर सरकार ला जगाए। एकरे सेती अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस 21 फरवरी राष्ट्र संघ कहे हवय कि अपन अपन महतारी भाषा ल झन भुलावा, महतारी भाषा में पढ़ाई लिखाई करो। पढ़ाई लिखाई नहीं करिहा तो वो भाषा नंदा जाही। एक भाषा नंदाइस मतलब एक संस्कृति नंदाइस, ओकर इतिहास गए, ओकर परंपरा गए और एक समाज गए। तो ये संसार में जो पैदा होए हे वो खत्म नहीं होना चाहिए। एकर सेती हमर आग्रह हवय 21 फरवरी के जनभाषा जो बन चुके हे हमर महतारी भाषा छत्तीसगढ़ी ह, वो म पढ़ाई लिखाई करावय। एकर सेती हमर अभियान कब तक चलही? 21 फरवरी तक चलही, जौन अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस है, जेला यूनेस्को घोषित करे हे। 8 बछर ले पूरा दुनिया भर में वो दिन मनाए जाथे। हम जनता ल जागृत करबो, और जागृत जनता फिर नेता और नौकरशाह ल जगाही, तो उनकर चेत आही, तो फिर पढ़ाई लिखाई करही। और हमर पक्का विश्वास है, आने वाला शिक्षा सत्र जो है जुलाई महीना ले, वो महीना ले हमर छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी, भतरी, जतेक महतारी भाषा छत्तीसगढ़ के हवय, ओकर माध्यम से पढ़ाई लिखाई सरकार शुरू करही, करही, करबे पड़ही, करना ही पड़ही। धन्यवाद बाबा, जेन हमर छत्तीसगढ़ राजभाषा ला बचाए बर अतका काम करे। कैमरामैन युवराज के साथ सियुक दास, न्यूज़ 36 बिलासपुर। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।